आवल सब भाई बहन माँ बाप के हमार बस से जय धर्म करीला। हमिन के इतना आवल हमिन के चाला माँ सबके बुलाएला, आगे आगे चाला माँ जाला, तब हमिन के धर्म गुरु चितरंजन बाबा, तब ओकर पीछे पीछे हमिन चाहिला। और इकर में बोला के मेन मकसद हम के रहे चाला यंग सबके एक साथ लगेले और जितना भी आदमी नशा मुक्त कर नशा पियाता है सेवन का अगर 2 महीना 3 महीना अगर संगे संगे जावाए तो मन करे आपने आप दारू आड़ी सब नशा छू अपने आप छूट जाता है। आम्बू अगम पियत रही, आम्बू पियत रही अगम, लेकिन अब बेटा मैंने सब जवान जवान है तो हम सोच लिया अपन ने कि ऐसे संगत रहा तो नशा हमार नहीं छूटी। और इकर यूट्यूब हम देखा रहे तो कहले हमने से 4-5 गो ही उम्र दराज में हम व्यक्त हुई, बाकी सब छोड़ा मैंने है। तो हम कहले अरे देखो ऐसा संगत में रहोगे तो संगत में बर्बाद हो जाओगे, संगत छोड़ना होगा। जिस धर्म में आपको चलना है, आदिवासी धर्म है, आदिवासी धर्म तरफ हम लोग को चलना होगा, तब अपना गांव गंजार गांव सही सही रहेगा। अब इकर में हम 4-5 गो चले लगली तखन हमारे गांव के आसपास में हमके 7 गो टोली हो गया कुड़ी गांव, 7 टोली में आमिन 7 टोली में जब प्रार्थना सभा होला तो हर घर में आमिन जाएगा और संगे संगे दिन हो रात हो धर्म मान के सबके साथ देवीला और संगे संगे सबके हम 7 टोली गांव के हम जोड़ के संगे संगे चले लगे। और एकरे में हम इनके 10 जनवरी के विक्रम जयंती के समारोह में हम विशाल प्रोग्राम प्रार्थना सभा रहेगी, तो के आप सब माँ बहन मन के सबके आवे के कोशिश करबा। और तुम के में व्यवस्था भी है, खा के व्यवस्था भी है, अगर कोई दूर दराज से अगर नहीं आए पा पाए से कर रहा है कि भी व्यवस्था हमें धर्म कुड़िया में कह रही। और जितना भी हो सके तो इन आबा प्रेम से और सब गौड़ी गांव में अपन कला दिखा के। और इधर में मुख्य अतिथि है हम चमरा लिंडा और वरिष्ठ अतिथि है जागरे हो रहा। और समय से हमके 9 बजे से शुरू हो जाते प्रोग्राम, 8:30 बजे तक हमके झंडा गाड़ी होते धर्म कुड़िया में बदली होते, और बाद में जैसे जैसे आवे तैसे तैसे प्रोग्राम शुरू होते रही, अपन कार्यक्रम चलते रही। इतना करके हमारे हम कांत करें सबके। जय राम।